बड़ खुशी एवं आनंदर कथा जे जड़े साधिका जी गुप्तरे अछंती एवं अणाकार कुंडलिनी साधना रे से एते मग्न जे तांको पाखको बहु गुप्त तथ्य आध्यात्मिक तथ्य आसे एवं सी क्या प्रकाश करंतिनी जेतिकी तांकर गुरुंकु को से कहती एवं गुप्तरे अछंती तांको कथा प्राय सत हुए अन्य मानक परि से प्रचारित होबाकू चाहंतिनी कि तांकर कोठी मीडिया रे मुह देखेबाकू चाहंतिनी। ईश्वरंकर कृपा गुरु कृपा माँ सारଳାଙ୍କର कृपा समस्त कृपार अधिकारी से तेणु से जहाँ कहिचंती ए अणाकार सूत्र संपर्क रे गुप्तरे ताको जदि आपण माने शुणिबे एवं मन ध्यान देकरी से कथाटी को बुझिबे आपन को खूब भल लागिबो एवं अणाकार तत्व जो आमको संदेह रे रखिछि से संदेह मोचन होबो। अणाकार साधना द्वारा आमर कौन कौन लाभ होबो, आम शरीर केमती जन्म मृत्यु चक्र मुक्त होबो, रोग जंत्रणा व्याधि दुख शोक पूर्वजन्मर प्रारब्ध फल संचित फल एवं वर्तमान क्रियमाण रे जहाँ अज्ञानता रही तार फल पाप फल को खंडन करी आम आत्मा को आम मन को शुद्ध करी आत्मा सहित मनर मिलन करेब, माया को मायार चालक सहित युक्त करई आमको आत्म उपलब्धि करेब। यह होछि तांकर मूल कथा वक्तव्यर एवं से जो वक्तव्य तो नुहे जो गुरुतत्व तांको प्राप्त होइछि तांको पाखरे पहुँची तांकर नाँ को आमे गोपन रे रखिछु ना एवं ठिकाना एवं से जहाँ वार्ता देइछंती से वार्ता आपण माने शुणंतु एवं आपण माने मध्य ए कथा को उपलब्धि परे अन्य काहाकू न कही गुप्त रे रखंतु। जय श्री जगन्नाथ, जय पंचसखा, जय अच्युत महापुरुष। तांकर ये वार्ता समस्तंक मंगल रे लागू। जय श्री गुरुदेव। गुरु शरण गुरु शरण गुरु शरण। कहला कि अणाकार क्रिया जोग कौन। प्रथमे आम अणाकार किए जानिबा। बाबाजी महाराज कहते अणाकार किए ना जी सर्वधर्म तत्व वर्ण माध्यम सोपान पद्धति परंपरा नीति नियम तार पुनश्च कहले अशब्दर अर्थभाष्य कले जे अनंत समद्भास जहाँकर ना रूपवर्णर कौनसी भाष अच्छी कि नाही से ही जेतेबेले वर्णधरी सृष्टि हेले से ही ण प्रत्यय युक्त हुई रूपकार हुई शब्द ब्रह्म नाल समस्त भाष अनन्य अनंत अविनाशी शब्द को जे सृष्टि कले से स्वयं अणाकार नाम रे नामित हेले। प्रभु स्वमुखे भाष कले कि जो समस्त सचराचर शब्द रूप रस गंध मोह मद पंचतत्वादि वर्ग को नहीं शब्द ब्रह्मांड सृष्टि है से आस करुथिली मोर निराकार स्वरूप कौन रूप वर्ण गंध स्पर्श नथिला। मु से समय रे शून्य शून्य महाशून्य रे निशून्य निशून्य रु निथर थर थर जान शून्य भितरे महाअग्निर ज्वलन ज्वलन रे शब्द रूप नथाए टिपुण नथाए सेठी तो केहू वरणर ज्योति सर्ववर्ण एकत्र हुए। बाल्य जौवन जरा नथाए सेठारे रूप प्रति रूप छाया नथाए से स्थान रे महाशून्य परे पास हेलारु मोहर मोहर नामटी मुहि देली अणाकार भगत पाइकी अण अक्षर जन मिला महानाद होई महाग्नि प्रकंपित हेला। प्रकंपित हेबारु घन घन जे पुकार पुकार जला जल अनल हिंत अनल अनल शब्द बातरु अटी मंडला ओ मंडला भेदरु अणाकार हेला। ओं औ तन्मात्रा संघात अखिलेश जगदीश नाम पराख्यात ओंटी अर्धमुखाटी ओंटी अख्यादि ओंटी समाधि पृष्ठ औ भूमिगादि अरक्षरे क्षर हेबारु अक्षर होइला। ओं औ ओं ह शब्द जात हेला बेखलारे मात्राक्षर हेला तही भर्ती अर्ध योजन पराए दृश्य दोटी आखि अणाकार त्वं बीज तत्व वर्णादि हेला।
अलंकार विषकुंभ होई प्रकटिला नाटी ଅକ୍ଷର ଯେ କହି କାଟି କୁଠ ବଇଟି କୁମ୍ଭକ ଅଟଇ ରଟି ରେତ ମଧ୍ୟରେ ବରଣ ଧରିଲା ମହାଶୂନ୍ୟରୁ ନିର୍ଭାଣ୍ଡ ନିନାଦିତ ହେଲା। ତେଣୁ ଅଣାକାର ନାମ ଗୋଟିଏ ରହିଲା ନାମ ରହିବାରୁ ଭକତ ନାମ ଘୋଷ କଲା। ଶବ୍ଦ ବ୍ରହ୍ମ ଭାଣ୍ଡ ନାଦ କଳ୍ପନା ଜାତ କୁଠ ପଦ୍ମକୁ ଦେଖ ନାଡ଼ାଟି ସଳଖ ମାତା ରଜ ପିତା ବୀର୍ଯ୍ୟ ହେମନ୍ତ ଭିଆନ ଶବ୍ଦ ରସରୁ ରେତ ବାୟୁ ଘନ ଘନ ପ୍ରକମ୍ପନ ସଭାସନ କଳ୍ପନା ଜଳ୍ପନା ସବୁ ଏଇଠାରେ ମାୟାର ଯେ ପ୍ରସ୍ତାବନା କରିବା ଅର୍ଥରେ କ୍ରିୟା ହେଲା ଯେଉଁ ସୃଷ୍ଟି କ୍ରିୟା ସହ ସାମଞ୍ଜସ୍ୟ ଅର୍ଥକୁ ଅରିଷ୍ଟି ଶବ୍ଦବାତ ବାୟୁ ଘେନି ଯେବେ ପରଖର କୋଟି ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ କରତା କାଷ୍ଠ ଜନେ ଜଳେ ଘନ ଘନ ଅଣ ଅକ୍ଷରରୁ ବାୟୁଟି ଆସଇ ତତ୍କ୍ଷଣ ବାୟୁ ପାଇଁ ଧୂମ ଜନୁ ତତ୍କ୍ଷଣ ଉଠିଲା ଜୀବ ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପେ ହଂସ ନାଦଟି ଶୁଣିଲା ହଂସ ନାମ ନାବକୁ ସେ ଧରି ତତ୍କ୍ଷଣ ଯୋଗ କରିବାରୁ ସଯୋଗ ତତ୍କ୍ଷଣ ସହସ୍ର ଶବଦ ଯେବେ ନାସାରେ କ୍ଷରିଲା ମୃଦୁ ମନ୍ଦ ସମୀରଣେ ନାମ କ୍ରୀଡ଼ା କରିବାରୁ ସହସ୍ର ହୋଇଲା ସହସ୍ରରୁ ସକାରଟି ଶିଶୁ ମୁନାରେ ରହିଲା ଶିଶୁ ମୁନାରୁ ସେତ୍କାର ପ୍ରବଳ ଗର୍ଜନ ହେବାରୁ କଳ୍ପନା ଜଗିଲା ତତ୍କ୍ଷଣ ଅକଳ ବାୟୁ ହଂସ ଶିଶୁ ମୁନାରେ ଚାଲିଲା ତିନି ଘଡ଼ିକେ ଏକ ସମସ୍ଥାନିକ ହୋଇଲା ଛ ଘଡ଼ିକେ ମିଳିଲେ ଯେବେ ନାସା ପତେ ସେହି ସମୀପେ ଅଣାକାର ସହସ୍ରାର ସ୍ଥିତେ ବିଜୟ ପତାକା ପରା ଶୂନ୍ୟରେ ରହିଲା ମୂର୍ଧନି ଦେଇନ ପରା ସହଂସା ବୋଲାଇଲା ସହଂସା ଯେବେ ରହିଲା ନିଶ୍ଚଳ ସମାଧିରୁ ସଚଳା ଓ ଚଳା ଯେ ପାରି ସମସ୍ତାନେ ଶିକାର ହୋଇଲା ତେଣୁ ଅଣାକ୍ଷର କ୍ରିୟା ଯୋଗ ପ୍ରକାଶିଲା ଏହି କଥା ସବୁ ଯେବେ ବାବାଜୀ କହିଲା କଳ୍ପ କଳ୍ପାନ୍ତ ରହସ୍ୟ ପଥଟି ଖୋଲିଲା ଶବ୍ଦ ରୂପ ରସ ହୋଇ ବାବାଜୀ ବସିଛି ଚକା ଆସନ ପକାଇ ସବୁ ପରେ କରୁଣା କୃପାକୁ ଯାଠାରେ ତାପିଛି ଶ୍ରୀ ଅଣାକ୍ଷର କ୍ରିୟାଯୋଗ କଥାଟି ଭାସୁଛି ତେଣୁକରି ଏହା ଥିଲା ଏତିକି ବେଳକୁ ରଚନା ହେଉଛି ପରା କୃପା କଟାକ୍ଷକୁ ଇତି ଶ୍ରୀ ଅଣାକ୍ଷର କ୍ରିୟାଯୋଗ ରହସ୍ୟ ଶବ୍ଦ ଭାଷ୍ୟ ଇତି କୃତଃ। ଆପଣ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଅଣାକ୍ଷର ସୂତ୍ରର ଗୁପ୍ତ ରହସ୍ୟ ଶ୍ରବଣ କରୁଥିଲେ। ସେ ମା ଜଣଙ୍କ ଜଣେ ଅଣାକ୍ଷର କ୍ରିୟା ସାଧିକା ତାଙ୍କୁ ମା ଜଗଜ୍ଜନନୀ କୃପାମୟୀ ସିନ୍ଧୁସାଗରୀ ଜୟଂଦେହୀ ବିଜୟଂଦେହୀ କୃପାମୟୀଙ୍କର ସଙ୍କଟ ମୋଚନୀଙ୍କର ଯେଉଁ କୃପା ହେଇଛି ମା ବାଗ୍ବାଦିନୀ ତାଙ୍କ କଣ୍ଠରେ ବସିକରି ଏସବୁ କୁହାଉଛନ୍ତି ଏବଂ ସାଧନା କ୍ଷେତ୍ରରୁ ଏସବୁ ତାଙ୍କୁ ପ୍ରାପ୍ତ ହେଇଛି ତେଣୁ ସେ ଅଣାକ୍ଷର କ୍ରିୟା ଯୋଗର ବାସ୍ତବ ରୂପଟିକୁ ପ୍ରକାଶ କରିଛନ୍ତି ଏହା ଆପଣ ଶୁଣନ୍ତୁ ଏବଂ ନିଜ ସାଧନାରେ ବିନିଯୋଗ କରନ୍ତୁ ଏବଂ ୟାକୁ ଅନ୍ୟ ଜାଗାରେ ପ୍ରକାଶ କରିବା ତର୍କ କରିବା ଅବିଶ୍ୱାସ କରିବା ଏବଂ ଏମିତି ଏହା ଏକ ମିଥ୍ୟା ବୋଲି ଭାବିବା ଉଚିତ ନୁହଁ ବରଂ ଆପଣ ଗ୍ରହଣ ନ କରି ନୀରବରେ ରହିବା ଉଚିତ ହେବ। ଜୟ ଶ୍ରୀ ଗୁରୁ।